देखते रहिए PTV 360 पे लेटेस्ट न्यूज़, लेटेस्ट वीडियोस और ट्रू स्टोरीज। जी अल्हम्दुलिल्लाह जी, आप सुनाइए। वो मिस परी इधर हमारे फिल्म के में वो जो मुनव्वर ज़रीफ को इंट्रोड्यूस करवाने वाले ये हैं। अच्छा माशाल्लाह। फिल्म के साजिद दानी साहब इस वक्त शोबी के सबसे टॉप के जो वो है ना ऑथेंटिक मैं देखता हूँ इनके प्रोग्राम बड़े ज़बरदस्त। अपना आफ्ताब साहब जी जी बहुत अच्छे शायर। एहतशाम साहब हमारे DGPR के वो हैं पर्सनल असिस्टेंट है उनके। अच्छा। हाँ जी, DGPR से। जी जाहिद राना साहब, राना नबी साहब। राना साहब को भी सुना हुआ है हमने, बड़ी माशाल्लाह इनकी एक वो वीडियो देखी थी मैंने। अच्छा, की थी मेरे साथ राना साहब की अपलोड की हुई। डॉक्टर साहब आजकल जी, डॉक्टर साहब अदब की तरफ किस तरह रुझान हुआ आपका? ऐसे तौर पे तरतीब दे सकते हैं ना, लफ्ज़ी तौर पे आप तरतीब दे सकते हैं। तो एक उसमें एक नज़म या गज़ल का या शायरी का एक ऐसा पहलू होता है जिसमें आप एक फ़िक्र बाज़ारी तो पूछ रहे हैं कि अदब की तरफ कैसे रुझान हुआ। खैर मैं तो ये कहूँगा कि मेरी बेअदबी होगी अगर मैं कहूँ कि मैं बड़ा अदीब हूँ या कोई बड़ा शायर हूँ या कुछ। लेकिन ऐसा होता है कि ऐसे वाक़यात ज़िंदगी में पैदा होते हैं कि जब उन और वो जब दूसरे लोग भी देखते हैं या तो उस चीज़ को कैप्चर कर सकते हैं या उससे कुछ वो उनकी ज़िंदगी में जो कुछ हुआ होता है उसके साथ मुनासिबत दे सकते हैं। तो इससे कुछ इंसान के अपनी रिलीज़ भी हो जाती है। फिर इससे कुछ इंसान को तसल्ली हो जाती है कि भाई मैंने जो कुछ महसूस किया वो मैंने लिख लिया, किसी और को भी सुना दिया। शायरी का सिलसिला कब से शुरू? मुझे बचपन से ही था कुछ ना कुछ ज़ौक़ कि भाई मैं एंजॉय करता था। नदीम साहब क्या अस्सलाम वालेकुम। हाशमी साहब का उन लोगों में शुमार होता है जिन्होंने सहाफ़त के लिए कोड़े भी खाए हुए। हाँ हाँ, आप मुझे बताइए कि वो रास्ते में जिक्र हो रहा था। माशाल्लाह। सर आप अपनी गुफ्तगू गपशप जारी रखें। तो एक मरतबा ऐसा हुआ, मैं अफ्रीका जा रहा था। मैंने बहुत सी कहानियाँ, बहुत से वाक़यात हैं, लेकिन मैं उसको मकसद किया कि मैं अफ्रीका में मिशन शुरू करूँगा अपने वहाँ पे गुर्बत की वजह से और भी वजूहात। वो आहिस्ता बोल रहे हैं, ज़रा थोड़ा सोचिए। अच्छा, तो अब ठीक है जी अब ठीक। तो इस सिलसिले में मैं अफ्रीका जा रहा था और मेरे साथ मेरा ग्रुप था जो मैं लेके जाया करता था। ये काफ़ी मेरा ख्याल 20 साल पहले की बात है शायद। तो वहाँ हम रास्ते में गाना अफ्रीका का एक मुल्क है वहाँ। तो एक एम्स्टर्डम में वहाँ पे स्टॉप ओवर था।
تو میرا ایک دوست ایمسٹرڈیم میں رہا کرتا تھا اس وقت، اور مجھے کہتا تھا کہ آؤ مجھے ملو. تو میں اس کو، اور وہ بڑا اچھا ادیب اور بہت اچھا شاعر. تو میں نے کہا اچھا ملیں گے. میں اس کو فون کیا کہ میں یہاں پہ 7 گھنٹے کا ہمارا ہے اسٹے، تو آ کے ملو. کہتا میں آتا ہوں. تھوڑی دیر کے بعد میں نے پھر فون کیا، 1 گھنٹے کے بعد نہیں آیا. پھر کیا اس کو، پھر آیا تو برا حال اس کا، ایک نہ کپڑے ٹھیک سے پہنے ہوئے ہیں، نہ منہ دھویا ہوا ہے، نہ کچھ ایسے. میں نے کہا بھائی کیا ہوا تمہیں؟ کہتا یار بس میں نے ایک گوری سے شادی کر لی. اور اس کا نتیجہ یہ تھا کہ دن رات کام کرتا ہوں، کوئی بچے ہیں نہ مجھے سمجھ اپنی نہ کسی اور کی، تو بس ایسی زندگی گزر رہی ہے. بڑا ذہین اور اچھا آدمی تھا. تو میں اس کے بعد سوچتا گیا کہ یار دیکھو کیا زندگی میں کیسے کیسے ہوتی ہیں چیزیں. اور اس وقت میں جب جہاز پہ بیٹھا ہوں، میں ایک کتاب پڑھ رہا تھا انگلش کی، تو وہیں سے مجھے کچھ وہ ایک قسم کے شعر آنے شروع ہو گئے. میں نے کتاب کے بیگ پہ ہی، اور انگلش میں وہ میں نے لکھی نظم. تو وہ ایک ابتدا تھی جب میں نے پہلے وہ تحریر کرنا شروع کیا. اس کے بعد پھر کئی واقعات ہوتے رہے. اور پھر جو پاکستان میں زلزلہ آیا تھا، اس وقت میں آیا تھا یہاں پہ 2005 میں. جی ہاں، پیاس بچی پیاس. وہ جب تک میں واپس آیا ہوں اس کے بعد میں 2 ہفتے تک میں میرا ذہن میں وہ پھرتا رہا. اور میں گھر کے باہر وہاں پہ چہل قدمی کیا کرتا تھا بس اکیلا ہی. اور جب تک وہ میں نے نظم نہیں لکھی، میری بے چینی سی جو تھی وہ نہیں کم ہوئی. اور اسی طرح پھر اور واقعات ہوتے رہتے ہیں بہت سے، تو کبھی نہ کبھی. اچھا، آپ نے 3 زبانوں میں شاعری کی ہے، پنجابی میں، اردو میں اور انگلش میں، ان کا اظہار کریں. نہیں، خیال جو اگر آیا تو اسی زبان میں آیا جس میں لکھا. جب میں چھوٹا تھا یہیں پہ ماڈل ٹاؤن لاہور میں میری پیدائش ہے، تو میرے والدین مجھ سے اردو میں بات کیا کرتے تھے. بڑے بھائیوں سے یا بہنوں سے انگلش پنجابی میں، لیکن میرے سے اردو میں، اور میری چھوٹی سی بہن سے اس سے بھی. تو لیکن مجھے شوق تھا یہ اپنا جو پنجابی کے پروگرام ان کو سننے کا. اور میں ایک تو وہ ریڈیو انڈیا جلندھر ہوتا تھا، آکاشوانی. ہاں. اور پھر ایک اور ذمہ دار وہ ہوتا امام دین، نظام دین. تو وہ میں بیٹھ کے سنتا تھا، اور مجھے پکے راگ سننے کا بڑا شوق تھا. تو ایک دن میں نے سنا، میں بیٹھا سن رہا تھا، یہ 6-7 سال کی عمر کی بات ہے. تو میرے والد صاحب بخشے میں، وہ کہہ رہے ہیں میری امی سے کہ مجھے نہیں پتا اس لڑکے کا کیا بنے گا، یہ دیکھو یہ پکے راگ سن رہے ہیں بیٹھ کے 6 سال کی عمر. تو اس طرح. اور مجھے زبانوں میں سے لگاؤ بھی ہے، اور سمجھ لیں کہ مجھے آسانی سے آ بھی جاتی ہیں. تو جو پنجابی ہے میری، اس میں ایسے گہرائی ہے، اور اتنی اس کے الفاظ جو ہیں اتنے ایک تصویر کھینچ دیتے ہیں. آپ ایک لفظ بولنے آپ نے پنجابی کے بہت ٹھیٹھ الفاظ استعمال کیے ہیں. آپ جس طرح آپ نے بتایا کہ والدین پنجابی بہت زیادہ مصروف تھی. میں نے 120-130 گھنٹے ہفتے میں کام کیا. تو اس دوران میں بس یہی ہوتا ہے کہ آپ کا اپنا ہی دماغ جو آپ کی کتاب ہوتا ہے. شکریہ. انتشار ذہن، کیونکہ یہ مجھے اچھا لگا تھا. تقریباً یہ باب رولا جو ہے
اگر آپ دیکھیں آپ بیٹھ کے سوچیں بابرولا سب کو پتا کہ کیا ہوتا ہے، گمن گھیری چکر. تو اکثر آپ کے دماغ میں جو اگر دیکھیں آپ محسوس بے شک نہ کریں، لیکن ایک ذہن میں ایک آندھی سی چلتی رہتی ہے، اور وہ آندھی جو ہے اگر آپ اس کو سمجھ جائیں تو پھر آپ کو پتہ لگے کہ وہ ہے کچھ نہیں بلکہ بابرولا ہی ہے. تو آپ ہم اکثر اوقات اپنے ذہن کی کیفیت کے واقف نہیں ہوتے ہیں، اور جب وہ واقفیت ہو جاتی ہے تو پھر پتہ یہی چلتا ہے. اور یا اس کو آپ بابرولا کہہ لیں یا انتشار ذہن کہہ لیں، کیونکہ دماغ میں ہر وقت کوئی نہ کوئی مختلف قسم کے خیالات جو ہیں وہ چلتے رہتے ہیں، ایک متوازی یا غیر متوازی لہروں میں. تو سکیٹر برین وہ بھی اس کا تقریباً یہی مطلب ہے. خیال کی گہرائی کو دیکھا، لسٹ آپ نے جو لکھی ہے جی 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 اس میں اس طرح اس کو اپنے گرینک نہیں لاتے، ہاں جی لاہٹ ہے، فضا میں نظر آ رہی ہے موسم کی آنکھوں کی. آپ بالکل صحیح کہہ رہے ہیں، کیونکہ اپنے آپ کو کی شناسائی کرنا بڑا مشکل کام ہے. ہمارا کام اکثر یہی ہوتا ہے کہ ہم جو بھی کوئی اچھا یا برا کام ہو، خاص طور پہ برا کام ہو، کسی اور پہ چشمہ کر دیتے ہیں کہ یہ کیوں ہوا جی، اس لیے ہوا کہ فلانا فلانا یہ تھا، تو میں دیر سے کیوں آیا ہوں اس لیے ٹریفک بہت زیادہ تھا. حالانکہ اگر میں آدھا گھنٹہ پہلے چل پڑتا تو میں وقت پہ آ جاتا. تو اسی طرح یہ چیزیں جو ہے نا، میرا خیال سب سے امپورٹنٹ بات یہ ہوتی ہے اپنے آپ کو دیکھنا. تو آئینہ جھوٹ بولتا ہے، ایک میری یہ بھی نظم ہے. اب میں نے اپنی یہ کتابیں پڑھی بڑی دیر ہو گئی کیونکہ میں یہ مشنز میں پھر رہا ہوں. کوئی اپنی منتخب تینوں زبانوں میں نظم سنا دے، ریکارڈ ہو رہی ہے، صاحب ذوق لوگ بیٹھے ہوئے ہیں. منشی اپنی کھڑکی کھول، منشی اپنی کھڑکی کھول، جو ہے اندر باہر بول، پھٹے پرانے تیرے ٹول، اندر ہے کچھ یا بس خول، منشی اپنی کھڑکی کھول. رنگ برنگے تیرے بول، بولنے لگ دے جنج مخول، تھوڑا پا کے بوتا تول، تیرا ایک ہنر انمول، منشی اپنی کھڑکی کھول. نہ ہی مرید نہ ہی مرشد، نہ ہی مرید نہ ہی مرشد، نہ ہی مردہ نہ کوئی مرکت، جیڑا بولے اوہی چور، منشی اپنی کھڑکی کھول. تے تیرے سینے دے وچ ہول، کدرے کھلنا جاوے پول، کٹ دے جو توں کیتا گول، منشی اپنی کھڑکی کھول. یہ بالٹیمور میں کچھ عرصہ پہلے ہنگامے ہوئے تھے، تو اس میں آپ کو پتہ ہے کالوں اور گوروں میں کافی ہے، ریسزم ہے اس میں. تو مجھے اس زمانے وہاں پہ جانا مشکل تھا، خطرے سے بھرپور تھا ادھر جانا. تو اس میں ایک نرسنگ ہوم تھا جس میں لوگ قید ہوئے تھے، جیسے کیونکہ باہر صرف رائٹ تھا، اور جو لوگ تھے کھانا وانا لے کے جاتے ان کے لے کے جا سکتے تھے. تو اس وقت میں نے اور میری فیملی نے ہم نے فیصلہ کیا کہ ہم ان لوگوں کے لیے کھانا لے کے جائیں گے. تو وہاں جا کے جو حالات دیکھے اور میں نے دیکھا اور جیسے لوگ ریئیکٹ کر رہے تھے، تو اس میں میں نے 2-3 نظمیں لکھی. تو ایک جو ہے اچھا ایک نظم نام ہے بلیک مینز کال، 2016 میں لکھی تھی.
Say, I want to blank, I want to belong to whom, where and what. کالے لوگ ہیں انہیں کوئی نہیں پتا وہ کس کے ہیں اور کیوں ہیں، اور اکثر اب بہت اچھے بھی ہو گئے ہیں لیکن اس وقت So I want to belong to whom, where and what, and that is not crap. Don't leave me alone. That would be tragic because I will be with you like black magic. Find me, Father. ان کے اکثر لوگوں کے بچوں کو نہیں پتا ہوتا کہ ان کے باپ کہتے ہیں. Find me a father or a big brother. I've got my brothers from the other mothers. I am part of body that ain't fit right. You can't cut me off, then you can't survive. Body of a nation that gets sore and hurt. You can't just get rid of it or rub it into dirt. I ain't beg no master. I won't beg no priest. You take care of your own, or you will see the feast on the streets of Baltimore, Ferguson, or city, while the whole world watches with scornful pity. Mighty white power, you screw up the world with pride that you have to show for Iraq, Kabul, Libya, and Damascus. Would it suit you better to take care of your homeless? I am black and proud, and never did I ask for whatever I got. I just came to pass. Raise my head. If I do, you beat it down to ground. Stay in your part of the town, or you filthy, dirty clown. So, thank you. کچھ بھی میری سمجھ نہیں آتا، کچھ بھی میری سمجھ نہیں آتا، آ بھی جائے کہا نہیں جاتا. کچھ بھی میری سمجھ نہیں آتا، آ بھی جائے کہا نہیں جاتا. پھنس گیا ہوں میں جن مسائل میں، ان سے نکلا ذرا نہیں جاتا. اور خود ہی قاتل اور خود ہی منصف ہوں، خود ہی قاتل اور خود ہی منصف ہوں. خون بہا بھی دیا نہیں جاتا، اور چلتے چلتے جو آ گئی منزل، اس مقام میں رہا نہیں جاتا. لے چلوں خود کو ایسی بستی میں جس میں کوئی سزا نہیں پاتا. لے چلوں خود کو ایسی بستی میں جس میں کوئی سزا نہیں پاتا. زندگی پاک صاف کر لی مگر زندگی کا مزہ نہیں آتا. زندگی پاک صاف کر لی مگر زندگی کا مزہ نہیں آتا. میں ہوں بے ہوش اس طرح شاہد، ہوش مجھ کو ذرا نہیں آتا. کیا دل کردا میرا گڈیاں اڑان تے دل کردا، میرا بلیاں پان تے دل کردا. ٹپ کوٹھے آنڈیاں گوانڈی، یہ پرانے لاہور دیاں گلاں نے جدوں میں تے ٹپ کوٹھے آنڈیاں گوانڈیاں دے میرا پیچے لان تے دل کردا. ہن جاواں پنڈ دیاں باغاں، پنڈ دیاں باغاں وچ میرا پینگاں پان تے دل کردا. تے چڑھ بوٹے کاٹھیاں انبیاں دے کچیاں کیریاں کھان نو دل کردا. میرا جا کے میلیاں ٹھیلیاں وچ پھر بکرے بلان تے دل کردا. تے کٹھا کر کے بیلیاں شیلیاں نو میرا پنگڑے پان تے دل کردا. تے چھٹ دعوتاں وڈیاں وڈیاں نو سکے ٹکر کھان تے دل کردا. تے پھر دیکھ کے چڑیاں کبوتراں نو میرا شکرے اڑان تے دل کردا. تے اس تے منو اکثر خواتین زیادہ نہیں ہیں تو میں پڑھ دینا کہ رنا ویہ کے سونیاں سونیاں نو گھر لے کے وسان تے دل کردا. تے شاہد آجا باز شرارتاں تو تیرا جدیاں کھان تے دل کردا. ایک نظم ہے جی، میرا دل سمندر. میرا دل سمندر دریا نہیں لینوں پڑھیا ہی نہیں. ہن کنیاں صدیاں ڈیک لیا تو میرے بیڑے بڑھیا ہی نہیں. جیڑا فلک تے تینوں لے جاندا تو اس گھوڑے تے چڑھے ہی نہیں.
اور ਜਿੰਨਾ ਬੁਗਜ਼ ਤੋਂ ਇਕੱਠਾ ਕਰ ਬੈਠਾ ਉਹ ਦਿਲ ਦੀ ਅੱਗ ਵਿੱਚ ਸੜਿਆ ਹੀ ਨਹੀਂ। ਜਿਹੜਾ ਔਖੇ ਵੇਲੇ ਕੰਮ ਆਂਦਾ ਤੂੰ, ਜਿਹੜਾ ਔਖੇ ਵੇਲੇ ਕੰਮ ਆਂਦਾ ਉਹ ਪੱਥਰ ਨਾਲ ਤੂੰ ਖੜਿਆ ਹੀ ਨਹੀਂ। ਤੇ ਵੇਲੇ ਚੰਗੇ ਮੰਦੇ ਲੰਘ ਜਾਣੇ, ਕੋਈ ਕੰਮ ਦਾ ਬੂਟਾ ਜੜਿਆ ਹੀ ਨਹੀਂ। ਤੈਨੂੰ ਜਨਮ ਕਹਾਣੀ ਕੀ ਦੱਸਾਂ, ਕਿਸੇ ਰਾਹ ਤੇ ਜੰਮ ਕੇ ਖੜਿਆ ਹੀ ਨਹੀਂ। ਤੇ ਕਿਵੇਂ ਸਿਰ ਸੂਰਤ ਤੇਰੀ ਨਾ ਦੇਖਾਂ, ਕਿਵੇਂ ਸੂਰਤ ਤੇਰੀ ਨਾ ਦੇਖਾਂ, ਮੇਰਾ ਦਿਲ ਕਲੇਜਾ ਭਰਿਆ ਹੀ ਨਹੀਂ। ਉਹ ਜਿਹੜਾ ਮੁੜ ਮੁੜ ਤੇਰੇ ਹੱਥਾਂ ਦਾ, ਜਿਹੜਾ ਮੁੜ ਮੁੜ ਤੇਰੇ ਹੱਥਾਂ ਦਾ, ਤੂੰ ਉਸ ਪਰਿੰਦੇ ਫੜਿਆ ਹੀ ਨਹੀਂ। ਤੇ ਜਿੱਥੇ ਇਲਮ ਮੁਰਾਦਾਂ ਪਾ ਜਾਂਦਾ, ਤੂੰ ਉਸ ਸਕੂਲੇ ਪੜ੍ਹਿਆ ਹੀ ਨਹੀਂ। ਤੇ ਸ਼ਾਇਦ ਕਿੰਨਾ ਜ਼ੋਰ ਤੂੰ ਲਾ بیٹھا, تیرے دل دا عاشق مڑے ہی نہیں۔ ایک دو قطعات ایک اور نظم کے آپ کو سنا دوں گا۔ یہ پیاس اس کا نام میں نے رکھا، یہ اس نظم کی بات کر رہے ہیں جو میں نے ایک کشمیر کے زلزلے میں وہاں سے میں آیا تھا، اور مظفر آباد سے مریض لے کے آتے تھے۔ بہت آپ لوگوں کو یاد ہوگا، بڑا ڈیوسٹیٹنگ اور بہت ہی ہولناک زلزلہ تھا، اور میں سارے علاقے میں پھرا وہاں سے، اور مظفر آباد اور باغ اور سارے۔ تو ایک بچہ لے کے آئے وہاں سے ہیلی کاپٹر پہ، تو اس کی کمر ٹوٹ گئی تھی، اس کے اوپر چھت گری تھی، شتیر گرا تھا اس کا، تو نیچے سے اس کی ٹانگیں نہیں ہلتی تھی۔ تو اس کا میں نے آپریشن کیا۔ تو جب میں اسے دیکھنے گیا ہوں بعد میں ریکوری روم میں، تو اس بچہ لیٹا ہوا تھا، اور جیسے وہ مارننگ نہیں کرتے کہ مجھے کچھ کرو، وہ کر رہا تھا۔ اس کا باپ اس کے سرانے کھڑا، اس کی آنکھوں سے آنسو نکل رہے تھے، لیکن بچہ جو تھا اس کی آنکھوں میں کوئی آنسو نہیں تھا، لیکن وہ ایسے کر رہا تھا جیسے وہ رو رہا ہے۔ وہ پانی مانگ رہا تھا باپ سے، مجھے پانی دے دے۔ اس کو پانی دینے کی اس کی اجازت نہیں تھی، کیونکہ ابھی آیا تھا آپریٹنگ روم سے۔ تو اس کو اس طرح میں نے دیکھا، اظہار کیا کہ ابا مینوں پانی دے دے، ابا مینوں پانی دے دے، ایویں ہی نہ ترسا، ہونٹ میرے تے پپڑیاں جمیاں، کچھ تے رحم دکھا، ابا مینوں پانی دے دے، ایویں نہ ترسا، ابا مینوں پانی دے دے، ایویں نہ ترسا۔ سے اکھیں تیریاں پر پر آون، اتھرو میرے سکے، اکھیں تیریاں پر پر آون، اتھرو میرے سکے، لتاں میریاں ہل نہ سکدیاں، کون انہاں کو چکے، کل جہان کھلوتا رہ گیا، کر گیا مینوں ٹار، ابا مینوں پانی دے دے، ایویں نہ ترسا۔ تے اٹاں گارے داؤ کرسی عالی شان محل، اٹاں گارے داؤ کرسی عالی شان محل، تڑ تڑ کردہ تھلے آیا ایک ہلارے نال، مٹھو مر گیا موتی مر گیا، مر گئے بھین بھرا، تے ابا مینوں پانی دے دے، ایویں نہ ترسا۔ تے جیب میری تے کنڈے اگے، کمر میری وچ شولاں، جیب میری تے کنڈے اگے، کمر میری وچ شولاں، ابا میرا دل پیا کردہ، پیر تیرے میں چھولاں، نہ میں اٹھاں نہ میں بیٹھاں، تو پاسا پرتا، ابا مینوں پانی دے دے، ایویں نہ ترسا۔ کدے تو میری گل نہ موڑی، اج کی پیاس تو سوچیں، جن پوتے تھے چیکاں مارن، تو اتنا خاموش ہیں، آ کے میرے سینے لگ جا، ایویں نہ کھلپا، تے ابا مینوں پانی دے دے، ایویں نہ ترسا۔ تے بہت بیچارے چار دوارے روح ہے میری خالی، کوئل کیویں کوک کے بولے، ٹر گیا کردہ مالی، اماں میری رلدی پھردی جاوے تو بے جا، جا کے انہوں لب کے لیا، کچھ تے زور دکھا، بالک اس دے مڑنا آسن، جا انہوں سمجھا، ابا مینوں پانی دے دے، ایویں نہ ترسا۔ پھر کیا ہوتا، مجھ کو خود ہی بلا لیا ہوتا، مجھ کو خود ہی بلا لیا ہوتا، ڈوبنے سے بچا لیا ہوتا، اب جو سر کو جھکائے پھرتا ہوں، میرے سر کو اٹھا لیا ہوتا، اور دل ہی دل میں جو مسکراتے ہو، دل ہی دل میں جو مسکراتے ہو،
اس کو لب پہ سجا لیا ہوتا، اور میرے جذبوں کی رائے گانی کو میرے اندر ہی پا لیا ہوتا۔ نام قدرت ہے تیری میری، پھر دل خدا سے لگا لیا ہوتا۔ تم اپاہج چلتے پھرتے بھی ذہن قدرت جگا لیا ہوتا۔ شاید اس مسئلے میں الجھے ہو، یہ نہ ہوتا تو پھر کیا ہوتا۔ ڈاکٹر صاحب آپ سے وہ سوال کیا تھا میں نے کہ یہ نیشنل میڈیکل کالج سے بالٹی مور تک کا سفر کس طرح یہ شروع ہوا، کیسے؟ جب میں نے میڈیکل کالج ختم کیا تو اس کے ساتھ ہی اسی مہینے میرے والد صاحب کی وفات ہو گئی، تو گھر میں کوئی نہیں تھا، مجھے سارا سب کچھ سنبھالنا پڑا۔ پھر میں نے یہ فیصلہ کیا، اس وقت ایک ہوتا تھا آپ کو فوج میں کنسکرپشن ہوتی تھی، آپ کو لازمی جانا پڑتا تھا فوج میں، تو میں نے سوچا کہ میرا شروع سے ارادہ تھا جانے کا باہر ایجوکیشن کے لیے۔ آپ پوچھ رہے تھے کہ میں کیسے، تو اسی سلسلے جی میرے والد صاحب کی وفات ہو گئی، تو میرے اوپر ذمہ داری پڑ گئی گھر کی بھی، اور ماں کی اور بہن کی، اور سارے معاملات۔ تو پھر میں نے یہ فیصلہ کیا کہ جو مجھے کنسکرپشن کا ٹائم ہے وہ میں ابھی کر لوں، 2 سال جو فوج میں لگانا ہے، پھر میں فوج میں چلا گیا۔ وہ بھی بڑے مزیدار واقعات ہیں، اور ایک سال میں نے لاہور میں گزارا، 1 سال سیالکوٹ میں، اس دوران میں بہت سے کام کیے۔ تو یہاں سے ختم کر کے پھر میں امریکہ چلا گیا۔ تو اللہ تعالیٰ کی بڑی خاص مہربانیاں رہی ہیں میرے اوپر، جس طرح بھی جیسے میں سوچوں، کبھی کیا میں خود بے خود یہ کر سکتا تھا جو میں نے کیا ہے زندگی میں، وہ تو اس کا جواب میرے پاس تو نہیں کہ بھئی ہاں میں نے ہی کیا۔ یہ میری ایک یقین ہے میرا کہ اللہ تعالیٰ جب آپ کو ایک طرف لے جائیں، ہم دعا کرتے ہیں کہ اہدنا الصراط المستقیم، جب وہ آپ کو ایک طرف لے جانا چاہتا ہے تو یا آپ کو راستہ دکھاتا ہے تو اس پہ چل پڑو، بجائے سے شک و شبہات میں مبتلا ہونے کے بھئی یہ نہیں میں یہ کر لوں وہ کر لوں۔ تو جیسے جیسے وقت گزرتا گیا میرے لیے راستے کھلتے گئے، تو میں بالٹیمور پہنچ گیا، وہاں سے پھر میں نے واشنگٹن، وہاں سے میں نے اس کے امریکن بورڈز جو تھے ان کا مکمل کیا، پھر میں واشنگٹن ڈی سی چلا گیا، وہاں میں نے سرجیکل انٹرنشپ کی، اس کے بعد میں وسکانسن گیا، وہاں 7 سال کے لیے نیورو سرجری کی ٹریننگ کی، پھر وہاں سے آ کے پٹسبرگ میں 1 سال اور مزید ٹریننگ کی، 9.5 سال کی ٹریننگ تھی، اور بہت ہی معمولی سا ایک وظیفہ ملا کرتا تھا، اس کے ساتھ میں کچھ ایکسٹرا کام کرتا تھا بچوں کو سنبھالنے کے لیے۔ پھر میں نے سوچا کہ بالٹیمور، مجھے واشنگٹن اچھا لگتا تھا، تو اس لیے بالٹیمور میں آ کے ان کی میرے وائف کی فیملی جو تھی کچھ نیو جرسی میں اور کچھ ورجینیا میں، تو ایک درمیان میں جگہ تھی، تو وہاں پہ آ کے ٹھہر گئے۔ تو اللہ تعالیٰ نے بہت مہربانیاں کی میرے اوپر، بڑی آسانیاں پیدا کی، اور ایسے ایسے چیزوں سے نوازا جس کا میں کبھی سوچ بھی نہیں سکتا۔ اور اسی سلسلے میں نے یہ ایک پے بیک کے طور پہ میں نے افریقہ کا کام شروع کیا، تو وہاں میں 20 سال سے جاتا ہوں، پاکستان میں بھی آتا ہوں، تو وہاں پہ تو بہت ہی حالات برے تھے، اب تو خیر بہت بہتر ہو گئے۔ تو یہ تھا کہ جو خدا نے مجھے دیا ہے میں تھوڑا سا آگے اس کو پاس کروں، تو اس لیے میں افریقہ میں، تو وہ جی اب ایک ہسپتال بنا جو تقریباً مکمل ہونے والا گانا میں، جی ہاں، تو اس کی آپ سب احباب سے درخواست ہے کہ دعا کریں، وہ جس مقصد کے لیے بنایا ہے وہ پورا ہو اور کامیاب ہو۔ جی انشاءاللہ ضرور پورا ہوگا، انشاءاللہ، آمین آمین۔ اکرم گرگ صاحب ہے جی، یہ اپنا پراپرٹی میں
बहुत कामयाब बिजनेसमैन हैं। असल में आज जो मेज़बान है असल में डॉक्टर साहब के यही हैं। डॉक्टर साहब के ये मरीज़ भी रहे हैं अमेरिका में। इनसे हम कहेंगे कि डॉक्टर साहब के बारे में बताएं। माइक जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। डॉक्टर साहब से जी मेरी मुलाकात कोई पुरानी शनासाई नहीं थी। मैं मरीज़ के तौर पे इनके पास गया था बहुत सारे और डॉक्टर्स को आजमाने के बाद कि मुझे बैक की प्रॉब्लम थी, जो कि चोट लगी हुई थी, मुझे दर्द था काफ़ी और मेरे लिए चलना फिरना उधर मुश्किल हो गया हुआ था। तो मैं काफ़ी डॉक्टर्स को दिखा चुका था, तो हर डॉक्टर कहता था सर्जरी करवा लो। तो किसी दोस्त ने मुझे डॉक्टर साहब का बताया, मैं इनके पास गया, इन्होंने वो रिपोर्ट्स जो MRI के साथ मिलती है वो मैं इनके सामने रखी। डॉक्टर साहब ने वो रिपोर्ट पकड़ी और साइड पे रख दी और वो CD मुझसे ली और इन्होंने वो खुद CD लगाई, उस पर देखी। वो जो रिपोर्ट मैं जिसके पास लेके जाता था उसके मुताबिक वो मुझे और चीज़ें बताते थे। डॉक्टर साहब ने खुद उसमें देख के स्क्रीन पे काफ़ी देर, मेरे ख्याल से कोई 35-40 मिनट लगाए और उसके बाद उन्होंने कहा ये प्रॉब्लम है मुझे। इन्होंने स्पाइन में वो जो इंजेक्शन है वो लगे और अल्हम्दुलिल्लाह अब मैं चल फिर भी रहा हूँ, काफ़ी बेहतर है पहले से। और डॉक्टर साहब मेरे लिए तो एक मसीहा समझ लें कि जो है ना इस तरह से। जज़ाकल्लाह। हाशमी साहब बहुत बड़ा नाम है पाकिस्तान के, हमारे पास है। इनके अल्फाज तबर्रक होते हैं हम जैसे लोगों के लिए। तो इन्होंने डॉक्टर साहब की बातें सुनी है, ये कंक्लूड करें सारी आगा शाहिद खान साहब को वेलकम कहते हैं जी हम सब। मेरी तो इनसे पहली मुलाकात है, कुछ दोस्तों की ज़रूर होगी इनसे मुलाकात। इनकी शायरी देखी है तो पता चलता है कि इनके जो रूट्स हैं, शाखें हैं, बुनियादें हैं, वो अभी तक पाकिस्तान में और अपने वतन के साथ, अपनी ज़ुबान के साथ। इनकी जो शायरी हमने पंजाबी में सुनी है ख़ास तौर पे, तो उसमें जो इनका अंदाज़, सुनाने का भी जो अंदाज़ है, जो अल्फाज का चुनाव है, तो मैं समझता हूँ कि ये पाकिस्तान से बाहर रहकर भी पाकिस्तान में ज़िंदा रह रहे हैं। और ये मैं इनकी शायरी को पढ़ेंगे इंशाल्लाह ताला, बहुत दिलचस्प लगी है, बहुत अच्छी लगी है। मैं अपनी तरफ से नहीं, मैं नदीम साहब की तरफ से भी शुक्रिया इनका अदा करता हूँ, या तशरीफ लाए आप लोगों की तरफ से भी, और दुआ करते हैं कि हम आइंदा भी मिलते रहे। आप आइंदा आए तो और ज़्यादा अच्छे, क्योंकि अब एक अंडरस्टैंडिंग हुई है तो अल्लाह करे ये मज़ीद फैले। बहुत शुक्रिया। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। डॉक्टर आगा शाहिद खान साहब बहुत बहुत मुबारक हो आपको। आप आज कामयाब हो गए। जो ज़िंदगी आपने माजी में गुजारी और जो रब ताला की रहमतें और नवाज़िशात उसने आप पर अता की, उन सारी अनायात का देखे उसने कैसा सेहरा आपको पहनाया, इतने लोगों में आपको मुकाम अता किया और इज़्ज़त अता की, ये भी उसकी रहमत है। उसका जितना भी शुक्र अदा किया जाए वो बहुत कम है। लेकिन आप अभी भी जवान हैं माशाल्लाह, अभी कोई उम्र तो हुई नहीं है आपकी, अभी एक लंबी इनिंग्स पड़ी हुई है। और जैसे आप मुझे पुरअज़्म लग रहे हैं और जितना मादरे वतन से आपको मोहब्बत है, गांव से जिस तरह से मोहब्बत है, सकाफत से, रवायात से जितना प्यार है आपको, तो ऐसे लोग बड़े कीमती होते हैं। आजकल ऐसे लोग हमें मयस्सर नहीं है। आजकल का दौर थोड़ा सा माजरत के साथ कुछ किसी और तरफ भी हम चल पड़े। तो आप तो मोहब्बतें फैला रहे हैं और ये मोहब्बतें जो है इसकी बहुत ज़रूरत है। ख़ास तौर पर हमारे पाकिस्तान इस वक्त दुनिया में एक नफ़रत की फ़िज़ा हो रही है, जंग के बादल मंडला रहे हैं और उसमें मोहब्बतें फैलाने वाला, लिखने वाला, तो ये बड़ी खुशी की बात। मुझे बड़ा अच्छा लगा यहाँ पर आकर। उम्मीद नहीं थी कि ऊपर ई कैफ़े में इतना अच्छा माहौल होगा। तो ये बड़ा अच्छा माहौल है, बड़ा प्लेजेंट है। आप सब लोगों का बड़ा शुक्रिया। हमारे प्यारे भाई डॉक्टर आगा शाहिद खान साहब के लिए हम सब लोग इकट्ठे हुए हैं। हमारी दुआ है जी आप आइंदा भी मज़ीद अच्छा लिखें और अच्छे अच्छे ऑपरेशंस करें ताकि लोग सेहतयाब हों।
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। डॉक्टर मियाँ जी, डॉक्टर मियाँ मुनव्वर कम्प्लेक्स है मेरा इधर इकबाल टाउन में ही। पीटीवी और जंजीर न्यूज़ का बहुत शुक्रिया कि उन्होंने एक खूबसूरत डॉक्टर आगा शाहिद खान से मुलाकात करवा दी। डॉक्टर साहब, आपकी ये किताब मैंने देखी है, पहले तो आपको बहुत बहुत मुबारक हो। और इतने लोगों को आपने न्यूयॉर्क से आकर इकट्ठे किया और ये सारे किसी न किसी वसीले से आपकी मोहब्बत में गिरफ्तार हुए। और आप क्या, एक शेर है मुझे बड़ा अच्छा लगा, वो आपकी नज़र ही करता हूँ। मैं जो तेरे दिल में समा गया, ये जो मंजिल एक हूँ पा गया, इसे समझूं मंजिल इंतहा, अभी इतना भी सर फिरा नहीं। बहुत शुक्रिया डॉक्टर साहब। मैडम आप बात करेंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम। मेरा नाम अनीला रियाज है और पाकिस्तान तहरीक इंसाफ से मैं मीडिया सेक्रेटरी हूँ और सोशल मीडिया की डायरेक्टर भी हूँ। और शुक्रिया आपका, और मुझे बड़ी खुशी हुई आपकी शायरी सुन के भी। कहते हैं कि ज़्यादातर जो शायरी लिखते हैं ना वो लोग, उनका ज़रूर जो दिल होता है ना, ज़रूर टूटा हुआ होता है, वो ज़्यादा अच्छी शायरी लिखते हैं। और बहुत बड़ी बात होती है कि जब आप परदेश में होते हैं ना, तो आप शायरी जब लिखते हैं उसमें आप अपने दोस्तों को, अजीज़ों को, रिश्तेदारों को उसमें समेटते हैं, अपनी यादों को समेटते हैं। और मुझे अभी मैंने कुछ आपकी शायरी भी पढ़ी भी थी और आपने सुनाई भी थी, बड़ी अच्छी लगी, क्योंकि उसमें आपने पंजाबी में भी लिखी हुई है और उर्दू में, इंग्लिश में। बहुत बड़ी बात है और हमारी दुआएं आपके साथ है। अल्लाह ताला आपको और मज़ीद तरक्की दे। थैंक यू जी। मैं डॉक्टर आगा शाहिद साहब को का खैर मकदम करता हूँ PTV 360 और जंजीर चैनल की तरफ से। मैं चूँकि इस चैनल से वाबस्ता हूँ, इस हवाले से मैं समझता हूँ कि ये काविश गुलाम मुस्तफ़ा साहब ने नहायत उम्दा काविश की है और डॉक्टर आगा शाहिद साहब को हमसे मिलवा कर एक बहुत बड़ा काम किया है। क्योंकि आगा साहब के ख्यालात सुनकर पता चला कि किस तरह उन्होंने ज़िंदगी के निशिब व फराज देखे और यहाँ तक पहुँचे। मुझे मुख्तसर से वक्त में इनकी शायरी का मुतालिया करने का मौका मिला, तो मैं महसूस करता हूँ कि इनमें एक इनकलाब भी है, इनमें माशरती रवैयों पर जो नाहमवारियाँ हैं उस पर भी उन्होंने खुलकर बात की है और अपनी सकाफत को भी नहीं छोड़ा। यानी पंजाब की रैतल से लेकर आप इंग्लिश के माहौल को देख लें, इंग्लिश चैनल, इनका शायरी, उनका अलग मिजाज है, पंजाब की शायरी का अलग, यानी ये हमजहत शायर हैं, ये तीनों ज़बानों पे जो अबूर हासिल है। और फिर इनका बयान जो अंदाज़ बयान वो नहायत सलीस है, बहुत आसान है, आम समझने वाली, कोई मुश्किल शायरी नहीं है, दिल में उतरने वाली है। ये तो यूं तो ये दिमाग के शायर हैं लेकिन दिल से बात करते हैं और ये दिल और दिमाग का जो मुश्तरका रिश्ता होता है, मैं समझता हूँ कि डॉक्टर साहब इसके माहिर डॉक्टर हैं कि इनकी हाथ नब्ज़ तो हाथ पर है लेकिन ये दिल तक उतरती है और दिमाग भी रोशन कर देती है। मैं डॉक्टर आगा शाहिद साहब का खैर मकदम करता हूँ दिल की गहराइयों से और हम अपने अदारे की तरफ से इनको खुश आमदीद कहते हैं। शुक्रिया। ये हैदर राज मुल्तानी साहब हमारे नौजवान आर्टिस्ट हैं, ये तशरीफ़ लाए हैं, आप इनसे गुजारिश है कि वो कुछ सबसे पहले जी सबको अस्सलाम वालेकुम। मैं शुक्रगुजार हूँ PTV 360 और जंजीर चैनल्स का, जिन्होंने इतनी खूबसूरत शाम तरतीब दी डॉक्टर आगा शाहिद खान साहब के नाम। और जितनी शायरी मैंने अभी तक सुनी वो माशाल्लाह बड़ी मज़ेदार शायरी और बड़े अल्फाजों का जो चुनाव था वो बड़ा खूबसूरत चुनाव और बड़ी हम वज़न आपकी शायरी जितनी मैंने अभी आपके मुंह से सुनी। और इंशाल्लाह किताब भी आपकी पूरी रीड करूँगा और हम आपको खुशामदीद कहते हैं और फिर दोबारा इनका शुक्रगुजार कि ऐसी खूबसूरत शख्सियत से हमारी मुलाकात करवाई। थैंक यू। मुझे तारुफ मैं क्या कराऊँ, मैं शायर हूँ बस, छोटा मोटा, आफ्ताब खान नाम है मेरा। तो सबसे पहले तो मैं आपको खुश आमदीद कहता हूँ और जंजीर न्यूज़ और PTV 60 का बहुत शुक्रिया कि उन्होंने इतनी खूबसूरत महफिल सजाई। आपकी नज़र में अपने दो अशार करना चाहता हूँ कि
तेरे लिए मैं गुलों का शबाब लाया हूँ, तेरे लिए मैं गुलों का शबाब लाया हूँ, तेरी पसंद के चुनकर गुलाब लाया हूँ, तेरे लिए मैं गुलों का शबाब लाया हूँ, तेरी पसंद के चुनकर गुलाब लाया हूँ, और तेरी निगाह जमी है फ़कत चिरागों पर, तेरी निगाह जमी है फ़कत चिरागों पर, मगर मैं तेरे लिए आफताब लाया हूँ, तेरी निगाह जमी है फ़कत चिरागों पर, मगर मैं तेरे लिए आफताब लाया हूँ। तो आपके जितनी शायरी सुनी माशाल्लाह बहुत अच्छी, आपके ख्यालात बहुत उम्दा हैं, आप दर्द दिल रखते हैं इंसानों के लिए, और उस हवाले से आपकी शायरी में समाजी और माशरती मौज़ूआत हैं, नज़में ख़ास तौर पे इनमें जो है समाजियात को आपने टच किया है, और दर्द दिल के हवाले से आपने इंसानियत की बात की है और दुख दर्द में लोगों के शरीक होने की बात की है। तो इस पे आपको मुबारकबाद देता हूँ। तो जिस शख्स से हम बात करेंगे उनका नाम है सैयद जरार हुसैन रिजवी साहब। वो पाकिस्तान फिल्म इंडस्ट्री का एक बहुत बड़ा नाम है, उनको स्टार मेकर भी कहा जाता है, और पाकिस्तान फिल्म इंडस्ट्री में जो बड़े बड़े नाम हैं उनमें अब बताने पे आएंगे तो एक लंबी लाइन लग जाएगी, लेकिन हम मुझसे सी बात कहेंगे कि अपने इजहार जो है ना वो करें। तो अब ये सैयद जरार साहब बात करेंगे। यहाँ आए हुए तमाम मौजूद मेहमानों को अस्सलाम वालेकुम, और पीटीवी जंजीर के लोगों का, तमाम लोगों का शुक्रिया कि उन्होंने हम सबको इनवाइट किया। मगर डॉक्टर साहब से मैं बात कर रहा हूँ कि आज लोगों को तो पता चल गया कि आप डॉक्टर हैं, मगर ये जो बुक लेके बाहर जाएंगे दूसरे लोग, उनको कैसे पता चला कि आप डॉक्टर हैं? इस पे तो आपने डॉक्टर कहीं लिखा ही नहीं है, सब जगह आपने नाम लिख लिया। डॉक्टर साहब की चक्कर क्या ये? डॉक्टर मुनव्वर चांद साहब भी ऐसे करेंगे कुछ काम, क्या ख्याल है? बहरहाल बुकें अभी मैंने देखी, तीनों बुकों की बहुत अच्छी डिजाइनिंग है, टाइटल बड़े अच्छे हैं, और जो डायरेक्टर आर्ट डायरेक्टर जो है डिजाइनर, उसने रंगों का बहुत अच्छा इस्तेमाल किया माशाल्लाह से। और मुझे उम्मीद है कि आपने जो बुकें लिखी उर्दू, इंग्लिश, पंजाबी, काश आप खान होते हुए पश्तो भी लिख लेते तो अच्छा हो जाता। बहरहाल जो इस मुल्क में खेल हो रहा है, आपने एक जगह इसमें लिखा है, उसको मैं, जो इस मुल्क में इस वक्त काम हो रहा है, और अब जो 27-28 को होगा पता नहीं मार्शल लगेगा या सदारती निज़ाम आएगा, मगर इसमें आपने कुछ बातें की वो मैं बता देना चाहता हूँ कि यही जो कुछ हो रहा जो आपने लिखा है। सच और झूठ जहां में रहते हैं, सच और झूठ जहां में रहते, बरसों की हमजोली अक्सर हाथ में हाथ मिलाकर चलते, जैसे एक पहेली कोई, किसका झूठ है किसका सच, सच है किसका झूठ की सूरत, इस किस्से को अब ना छेड़ो, खेल सभी ने ये खेला है, पाकिस्तान में सभी ने झूठ बोला है। थैंक यू। जैसा कि बहुत सारी खूबसूरत बातें आपके हवाले से हो चुकी हुई हैं, तो मेरा जो ज़ाती आपकी शायरी सुनने के बाद एक महसूस हुआ कि जो शायरी समाज के साथ जुड़ी होती है, दुख के साथ, दर्द के साथ और महसूसात के साथ, वो अमर होती है। तो आपकी जो तीनों किताबें हैं उनके अंदर ये जो है रिफ्लेक्शन मिलता है, और आपने यहाँ से जब अब्रॉड गए वहाँ पे भी उन महसूसात को आपने जगाया, और वो वही दर्द आपने लिखा। वो रेसिज्म पे आप अभी सुना रहे थे, तो दुनिया में इंसानों की जो इस तरह की हालतें हैं वो तकरीबन यकसा हैं। इस्तिसाल जो है उसका एक यकसा ही जो है वो है सिलसिला, उसको आपने महसूस किया, लिखा और हमें सुनाया। बहुत खुशी हुई आपको अपने साथ पाके, और ये बड़ी खूबसूरत शाम है। मुस्तफ़ा साहब का शुक्रिया, उन्होंने हमें मदऊ किया यहाँ पे इस महफिल में। खावर नईम हाशमी साहब उनके बहुत एक्टिविस्ट हैं, जर्नलिस्ट हैं, इन्होंने बड़ी स्ट्रगल की है, इनको देख के मुझे बड़ी खुशी हो रही है। और ये एक अलामत है हमारे यहाँ पे, रेडिकल हैं बड़े ज़बरदस्त, इन्होंने हमेशा बात जो है वो सच की है। आजकल वीलॉग्स बहुत अच्छे कर रहे हैं, मैं देखता हूँ इनके वीलॉग्स, और माशाल्लाह उसमें एक आपको प्रोग्रेसिव अप्रोच मिलती है, विजनरी अप्रोच मिलती है। तो यही बात आपसे भी हमने महसूस की है। तो यही है, आगे आने वाला ज़माना भी जो है इन्हीं बातों को फिर पढ़ेगा, समझेगा और आगे निकलेगा। बहुत शुक्रिया।
बाबर साहब भी आएंगे, शुक्र है। मुलाकात इनसे बहुत देर बाद हुई, बहुत अच्छे दोस्त भी हैं, भाई भी हैं, लिखने वाले भी हैं। थैंक यू आगा साहब। सब्ज़ाज़ार पहले तो पुलिस मुकाबलों के हवाले से मशहूर था। ये मुस्तफ़ा साहब के मैं शुक्रगुजार हूँ कि मैं जब भी कभी अखबार में पढ़ते थे, कभी मेरा ज़्यादा सब्ज़ाज़ार आना जाना नहीं हुआ। ये होता था जी फ़लाँ ने जाके पुलिस मुकाबला किया, सब्ज़ाज़ार में जाके किया। ये अदबी महफिल आज पहली दफ़ा मुझे सब्ज़ाज़ार का जब नाम आया तो मैंने इन्होंने कहा जी सब्ज़ाज़ार में प्रोग्राम है, तो ज़हन में वही आया कि उधर कोई मुकाबला ही ना करवा दें। बहुत शुक्रिया। हाँ जी, गाना बना रहे हैं, गाना अकरा अफ्रीका, अकरा शहर का नाम है अकरा। ते किसी ने कहा कि भाई किसी ने कहा कि मैंने डॉक्टर नहीं लिखा उसमें। मैं नहीं लिखता, मैं लोगों को नाम बताता भी नहीं हूँ कि मैं डॉक्टर हूँ, तो इसलिए कि मैं हूँ जो हूँ। लेकिन डॉक्टर में बाद में बना, मैं पैदा आगा शाहिद खान हुआ था। तो शुक्रिया। तो प्रोफाइल पे लिखा है इंग्लिश, लैंग्वेजेस में इंग्लिश और स्पेनिश। ये स्पेनिश क्यों लिखा गया आपके प्रोफाइल? देखें, दुनिया ऐसी ही है, वो गलत शक्ल में आपको बयान करती। मुझे नहीं, स्पेनिश थोड़ी सी आती है लेकिन नहीं, ज़्यादा नहीं आती। तो वैसे अगर देखा जाए तो जो सर्जरी जो है वो एक आर्ट है। जब मैं सर्जरी करता हूँ तो मुझे ये नहीं महसूस होता कि मैं, अगर जब आप एक लेवल पे पहुँच जाते हैं, ऐसा ही है जैसे आप तस्वीर बना रहे हैं या जैसे आप एक नई चीज़ क्रिएट कर रहे हैं, तो और फिर जब सर्जरी के इसलिए मैं उससे अलग रखता हूँ। लेकिन अब मुझे आपकी जो आपने फरमाया कि सहावत और शायरी में एक बड़ा बारीक फ़र्क है, मुझे तो ये भी नहीं पता कौन सा क्या फ़र्क है। तो ना ही मैंने कोशिश की, मैं जो आता है ज़हन में लिख दिया। और ये कई सालों का मजमूआ था जो कि मुख्तलिफ छोटी पर्चियों पे कागज़ों में लिखा हुआ था। तो एक दोस्त हैं, उन्होंने बहुत ही इंसिस्ट किया कि इनको छपवा लूँ, तो फिर ये छापी गई। कुछ गलतियाँ रह गई हैं, इनको दोबारा एडिट करने की ज़रूरत है। तो एक मैं आपको नज़म सुनाता हूँ जो कि मेरा ख्याल है एक पंजाबी की है और एक ज़िंदगी का रिफ्लेक्शन है कि कोई कैसे आप ज़िंदगी गुजरती है। तो हुन रहन भी दे, इसका हुन रहन भी दे। तो मोस्ट टाइम अगर आप देखें, ਜੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋ ਕਿ ਐਵੇਂ ਤੁਸੀਂ ਝਗੜਿਆਂ 'ਚ ਪਏ ਹੋ ਤੇ ਤੁਸੀਂ ਕਹੋ ਕਿ ਹੁਣ ਰਹਿਣ ਵੀ ਦੇ, ਤੇ ਉਹ ਕੰਮ ਖਤਮ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਮਾਮ ਠੀਕ ਹੁੰਦਾ। ਤੇ ਜਾ ਥਾਂ ਥਾਂ ਖੇਡਾਂ ਖੇਡਣਾ ਹੈ, ਜਾ ਥਾਂ ਥਾਂ ਖੇਡਾਂ ਖੇਡਣਾ ਹੈ, ਵਰਿਆਂ ਦੇ ਪਾਪੜ ਬੇਲਣਾ ਹੈ, ਦੁੱਖ ਦਿਲ ਆਪਣੇ ਨੂੰ ਖਹਿਣ ਵੀ ਦੇ, ਹੁਣ ਰਹਿਣ ਵੀ ਦੇ, ਹੁਣ ਰਹਿਣ ਵੀ ਦੇ। ਤੇਰਾ ਚਰਖਾ ਰੰਗ ਰੰਗੀਲਾ ਹੈ, तेरा चरखा रंग रंगीला है, जो कत्या ओह हीला है, अज इस चरखे ते बहन भी दे, हुण रहन भी दे, हुण रहन भी दे। तेरा रस्ता मलकां शावां दा, रस्ता मलकां शावां दा, कोई चुके पार निगाहां दा, कुछ लुकियां गल्लां कहण भी दे, हुण रहन भी दे, हुण रहन भी दे। ते डंग लड़िया चढ़ी जवानी दा, मेरा पिता होया पानी दा, हुण कलियां बह के सहन भी दे, हुण रहन भी दे, हुण रहन भी दे। ते क्यों रुठियां गल्लां करना है, क्यों रुठियां गल्लां करना है, मेरे दिल ते कोले धरना है, मैनू अपने नेड़े बहन भी दे, हुण रहन भी दे, हुण रहन भी दे। कोई दाना पानी मिल जाए, कोई रुसिया चेहरा खिल जाए, कोई मुंदरी हथां पैण भी दे, हुण रहन भी दे, हुण रहन भी दे। ते तेरी सूरत मिलदी जुलदी है,
तेरी सूरत मिलदी जुलदी है कल इत्थे ही आके खुलदी है तेरी सूरत मिलदी जुलदी है गल इत्थे ही आके खुलदी है कोई जलवा दिल विच लैण भी दे हुण रहण भी दे हुण रहण भी दे ते इस ते गौर करो तरकीब ते भी कि दिल मशकां मशकां पर आया दिल मशकां मशकां पर आया जदों अथरू गिरदे डर आया दिल मशकां मशकां पर आया जदों अथरू गिरदे डर आया अज वरदे मीनू पैण भी दे हुण रहण भी दे हुण रहण भी दे ते क्यों थकिया टुटिया बालक है क्यों थकिया टुटिया बालक है कर फिक्र ना मैं न क्यों थकिया टुटिया बालक है कर फिक्र न तू कोई मालक है सब लुटिया अपने नैन भी दे हुण रहण भी दे हुण रहण भी दे ते जिंद आई फेरा मार गई जिंद आई फेरा मार गई थोड़ा जित गई थोड़ा हार गई हुण दिल दे मंदर टहण भी दे हुण रहण भी दे हुण रहण जो कल कीता अज भुल जाना जो कल कीता अज भुल जाना तेरी बुक चों पानी डुल जाना जो कल कीता अज भुल जाना तेरी बुक चों पानी डुल जाना ना कर खड़का हुण सहण भी दे हुण रहण भी दे हुण रहण भी दे ते दिन चढ़दे चढ़दे चढ़ जाना दिन चढ़दे चढ़दे चढ़ जाना असां मरदे मरदे मर जाना दिन चढ़दे चढ़दे चढ़ जाना असां मरदे मरदे मर जाना कर शोर न दिल नूं चैन भी दे हुण रहण भी दे हुण रहण भी दे ते तू मालिक अपने वेले दा तू मालिक अपने वेले दा मुल पाई दा ना तेले दा हुण सिफरे अपने लैण भी दे हुण रहण भी दे हुण रहण भी दे। जी मेरा नाम एहतशामुद्दीन हैदर है, एडवोकेट बाय प्रोफेशन हूँ। आज जंजीर टीवी की तरफ से गुलाम मुस्तफ़ा साहब ने इनवाइट किया था जिसमें आगा शाहिद साहब की बहुत खूबसूरत शायरी सुनने को मिली और ये जान के बड़ी खुशी हुई कि डॉक्टर के प्रोफेशन से होते हुए भी उन्होंने इतनी खूबसूरत तसानीफ मुरतब की और सबके पढ़ने के लिए इतनी खूबसूरत शायरी और वो भी पंजाबी और उर्दू तमाम लैंग्वेजेस में लोगों के लिए पेश की। और मैं बहुत मशहूर हूँ PTV 360 और रंजी टीवी का कि उन्होंने इस फोरम पे आगा साहब की शायरी सुनने का और उनसे मिलने का ये मौका फराहम किया। बहुत शुक्रिया जी। साढ़े एक बहुत पुराने बहुत उम्दा शायर हुए ने जी उस्ताद दामन। अच्छा मैं पहले गल इसलिए नहीं करना चाहता सी कि साढ़े सीनियर्स काफ़ी बोल गए सन तो अच्छा नहीं लगता, लेकिन मैं इसलिए हूँ कर रहा कि कुछ साढ़े सीनियर्स हाली बैठे भी ने तो उम्मीद है कि वो भी करेंगे। तो उस्ताद दामन का एक शेर है जी तुहाडी यानी सारी जिहड़ी जिंदगी दी एक जिदोजहद और कष्ट नूं सुन के ते असी जदों इत्थे आए ते उस शायरी दियां तीनों किताबां वेखियां लेकिन उहदे चों जिहड़ा चुनी वो पंजाबी दी सी। तो यह देखो कि कोई जबान जिहड़ी है या कोई कल्चर जिहड़ा है या कोई तहजीब जिहड़ी है तुहानूं किस तरह अपने अल्ले खिंचदी है। सो इन्हां दी जिहड़ी किताब आप रोड़ा है वो असी इत्थे पई सी ते मिल जुल के पढ़ रहे सी, बड़ियां अच्छियां अच्छियां नज़मां उहदे च। अच्छा उस्ताद दामन दा शेर है जी कि बंदा करे ते की नहीं कर सकदा, बंदा करे ते की नहीं कर सकदा, मन्या वक्त भी तंग तू तंग आउंदा है, रांझा तख्त हजारों टुरे तो सही पैरां हेठ सियालां दा झंग आउंदा। सो एक सफ़र हुंदा है हर इंसान दा और वो दुखा नाल औकड़ा नाल मुश्किलां नाल भरिया हुंदा है। जिवें हुणे नदीम साहब ने गल कीती कि इंसान पता नहीं किहड़े सुपने लेके किहड़े ख्वाब लेके ते किसी जगह ते जांदा है, उहनूं पता नहीं हुंदा कि मेरे नाल की बीतनी है ना। लेकिन वो जिवें कहंदे ने ना कि बंदा ही बंदे दा दारू हुंदा है ते इंसान जिहड़ा हुंदा है ना वो ही एक अल्टरनेट जिहड़ी सच्चाई भी है और हैल्प वास्ते भी एक जिहड़ी चीज़ है ना वो है। तो इन्हां दियां जिहड़ियां ने अंग्रेजी ते मतलब सानूं असी ऐसे हैं कि आंदी जांदी नहीं है। इन्होंने तो खूबसूरत शायरी भी की, ज़ाहिर उत्थे रहिंदे ने।
ਉਰਦੂ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਵੀ ਥੋੜੀ ਬਹੁਤ ਪੜ੍ਹ ਕੇ ਤੇ ਉਹਦੀਆਂ ਜਿਹੜੇ ਇਸ਼ਤਿਹਾਰੇ ਨੇ, ਉਹਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਰਮਜ਼ਾਂ ਨੇ, ਉਹਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਤਸ਼ਬੀਹਾਂ ਨੇ, ਉਹ ਵੀ ਸਾਡੇ ਲੋਕੇਲ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਥੋੜੀਆਂ ਜਿਹੀਆਂ ਡਿਫਰੈਂਟ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ। ਪਰ ਪੰਜਾਬੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਮਤਲਬ ਵਾਹ ਬਰੋਲਾ ਇੱਕ ਦਿਨ। ਅੱਛਾ ਮਜ਼ੇ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਜਿਵੇਂ ਹੁਣ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਨਾ, ਨਦੀਮ ਸਾਹਿਬ ਨੇ, ਕਿ ਜੀ ਸਬਜ਼ਾਦਾਰ ਦਾ ਨਾਂ ਸੁਣਦੇ ਇੱਕ ਤਸੱਵੁਰ ਆਉਂਦਾ ਸੀ। ਯਕੀਨ ਕਰੋ ਇਹੋ ਹੀ ਜਗ੍ਹਾ ਜਿੱਥੇ ਖੱਡੇ ਔਰ ਖਤਾਨ ਹੁੰਦੇ ਸਨ ਤੇ ਥਾਣਾ ਬਣਾਇਆ ਹੀ ਇਸੇ ਲਈ ਗਿਆ ਸੀ ਕਿ ਬੰਦਿਆਂ ਦਾ ਇਲਾਜ ਕੀਤਾ ਜਾਏ। ਦੂਰ ਦੂਰ ਤੱਕ ਆਬਾਦੀ ਨਹੀਂ ਸੀ। ਤੇ ਅੱਜ ਤੇ ਮਤਲਬ ਕਿ ਅਸੀਂ ਸੋਚ ਨਹੀਂ ਸਕਦੇ ਸੀ ਕਿ ਇੱਥੇ ਜੀ ਹਾਂ ਬਿਲਕੁਲ, ਔਰ ਇੱਕ ਲਿਟਰੇਰੀ ਔਰ ਅਦਬੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਬੈਠਕ ਵੀ ਇੱਥੇ ਹੋਏਗੀ। ਸੋ ਅੱਜ ਹੋ ਰਹੀ ਹੈ। ਔਰ ਮਤਲਬ ਹੈ ਕਿ ਦੁਨੀਆ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ ਜੀ, ਜਿਵੇਂ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਨਾ ਕਿ ਬਹੁਤ ਤਬਦੀਲ ਹੋ ਕੇ ਤੇ ਤਬਾਹੀ ਵੱਲੇ ਜਾਂ ਬਰਬਾਦੀ ਵੱਲੇ ਜਾ ਰਹੀ ਹੈ, ਤੇ ਉਹਦੇ ਪੈਰਲਲੀ ਅਸੀਂ ਵੇਖਦੇ ਹਾਂ ਕਿ ਉਹ ਹੁਸਨ ਔਰ ਖੂਬਸੂਰਤੀ ਵੱਲੇ ਵੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਇਨਸਾਨਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਇੱਕ ਰਵਾਦਾਰੀ ਦਾ ਔਰ ਮੁਹੱਬਤ ਦਾ ਵੀ ਇੱਕ ਜਿਹੜਾ ਨਾ, ਜਿਵੇਂ ਹੁਣ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਦੂਰ ਦਰਾਜ਼ ਮੁਲਕ ਯਾਨੀ ਅਫਰੀਕਾ ਦੇ ਘਾਣਾ ਦੇ ਕਿਸੇ ਸ਼ਹਿਰ ਜਾ ਕੇ ਤੇ ਇੱਕ ਉਹਦਾ ਮੈਨਾ, ਇੱਕ ਆਦਰ ਹੈ, ਇੱਕ ਸਦਰ ਹੈ ਕਿ ਜਾ ਕੇ ਤੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਹੈਲਪ ਕੀਤੀ ਜਾਵੇ। ਇੱਕ ਤੇ ਇਹ ਅਮਲੀ ਹੈਲਪ ਹੈ, ਦੂਸਰੀ ਇਹ ਯਾਨੀ ਸਰਜਨ ਨੇ ਹੈ। ਤੇ ਇੱਥੇ ਸਾਡੀ ਸੂਰਤ ਹਾਲ ਇਹ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਜੀ, ਇਹ ਕਰੋਨਾ ਤੋਂ ਬਾਅਦ ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ ਦੀ, ਕਿ ਹਰ ਤੀਸਰਾ ਬੰਦਾ ਉਹ ਮੰਨੇ ਨਾ, ਉਹਦਾ ਨਾ ਮੰਨਣਾ ਵੀ ਇਹਦੀ ਅਲਾਮਤ ਹੈ ਕਿ ਉਹ ਕਿਸੇ ਬਿਮਾਰੀ ਦਾ ਸ਼ਿਕਾਰ ਹੈ। ਸੋ ਮਤਲਬ ਹੈ ਕਿ ਹਰ ਬੰਦਾ ਹੋ ਚੁੱਕਿਆ ਹੈ ਜਿਹੜਾ ਉਹਨੂੰ ਜਿਹੜਾ ਤਨਹਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਕਰੰਟੀਨਾ 'ਚ ਉਹਨੂੰ ਰੱਖਿਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਉਹਦੇ ਦਰਮਿਆਨ ਇੱਕ ਸੋਸ਼ਲ ਡਿਸਟੈਂਸ ਪੈਦਾ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਜਿਹੜੀ ਤਹਿਜ਼ੀਬ ਜਾਂ ਜਿਹੜਾ ਕਲਚਰ ਹੀ ਇਹ ਹੋਵੇ ਕਿ ਜੱਫੀ ਪਾਏ ਬਗੈਰ, ਮੁਹੱਬਤ ਕੀਤੇ ਬਗੈਰ ਮਿਲਦੇ ਹੀ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ, ਤੁਸੀਂ ਕਹੋਗੇ ਜੀ ਨਹੀਂ ਬਿਲਕੁਲ ਦੂਰ ਹੋ ਜਾਏ ਬੰਦਾ, ਜਿਹੜਾ ਨਾ ਇਹਨੂੰ ਮਰਨ ਦੇ ਸਾਈਡ ਤੇ ਕਰਕੇ ਮਾਰ ਦੇ। ਤੇ ਵੈਸੇ ਤੇ ਮਜ਼ੇ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ, ਇਹਦੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਜ਼ਿਆਦਾ ਬਿਹਤਰ ਦੱਸ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਸਾਡੇ ਘਰਾਂ 'ਚ ਕਰੋਨਾ ਨਾਲ ਕੋਈ ਬੰਦਾ ਨਹੀਂ ਮਰਿਆ ਜੀ। ਵੈਸੇ ਉਹ ਜਿੰਨਾ ਵੀ ਬਿਮਾਰ ਰਿਹਾ ਹਸਪਤਾਲ ਗਿਆ ਤੇ ਬਸ ਫਿਰ ਉਹਦੀ ਡੈਡ ਬਾਡੀ ਆਈ। ਲੇਕਿਨ ਇਹ ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ 'ਚ ਹੋਇਆ। ਇਹ ਕੀ ਇਹਦੇ ਇਸ਼ੂਜ਼ ਨੇ ਇਹਦੇ ਪਿੱਛੇ, ਕੀ ਇਹਦੇ ਪਿੱਛੇ ਮਸਲੇ ਨੇ, ਕੀ ਚੀਜ਼ਾਂ ਨੇ, ਪਰ ਇਹ ਯਾਨੀ ਸਦੀਆਂ ਬਾਅਦ ਸੋਚਣ ਤੇ ਮਜਬੂਰ ਕੀਤਾ ਕਿ ਅਗਰ ਤੂੰ ਨੇਚਰ ਦੇ ਨਾਲ ਮਜ਼ਾਕ ਕਰੇਗਾ, ਅਗਰ ਤੂੰ ਫਿਤਰਤ ਦਾ ਖਿਆਲ ਨਹੀਂ ਕਰੇਗਾ ਤੇ ਫਿਤਰਤ ਵੀ ਤੇਰਾ ਖਿਆਲ ਨਹੀਂ ਕਰੇਗੀ। ਤੇ ਜਿਹੜਾ ਸ਼ਾਇਰ ਔਰ ਅਦੀਬ ਹੁੰਦਾ ਨਾ, ਉਹਦਾ ਵੀ ਬੁਨਿਆਦੀ ਤੌਰ ਤੇ ਮੈਸੇਜ ਇਹੀ ਹੁੰਦਾ। ਸੋ ਕਿ ਜੀ ਇਨਸਾਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਹੈ ਮਜ਼ਹਬ ਦੀ ਬੁਨਿਆਦ ਤੇ, ਫਿਰਕੇ ਦੀ ਬੁਨਿਆਦ ਤੇ, ਰੰਗ ਨਸਲ ਦੀ ਬੁਨਿਆਦ ਤੇ, ਜ਼ਬਾਨ ਦੀ ਬੁਨਿਆਦ ਤੇ ਕੋਈ ਤਫਰੀਕ ਨਾ ਕੀਤੀ ਜਾਵੇ। ਤੋ ਮੈਂ ਜਿਹੜੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਪੜ੍ਹੀਆਂ ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਪੰਜਾਬੀ ਦੀਆਂ, ਮੈਨੂੰ ਤੇ ਉਹੀ ਚੀਜ਼ਾਂ ਨਜ਼ਰ ਆਈਆਂ ਨੇ। ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਬਿਲਕੁਲ ਵੈਲਕਮ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ, ਸਾਡੇ ਸੀਨੀਅਰਸ ਨੇ ਕਿਹਾ ਹੈ, ਔਰ ਉਮੀਦ ਇੱਕ ਬੜੀ ਭਰਪੂਰ ਇੱਥੇ ਬੈਠਕ ਹੋਇਆ ਕਰੇਗੀ। ਔਰ ਮੈਂ ਤੇ ख्वाहिश ਰੱਖਣਾ, ਹਮੇਸ਼ਾ ਰਹੀ ਹੈ ख्वाहिश ਕਿ ਜਿਹੜੀ ਪੰਜਾਬੀ 75 ਸਾਲਾਂ ਤੋਂ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਬਿਲਕੁਲ ਪਿੱਛੇ ਰੱਖਿਆ ਹੈ। 5000 ਸਾਲ ਪੁਰਾਣੀ ਸਾਡੀ ਇਹ ਜ਼ਬਾਨ ਹੈ, ਇਹਦੀ ਬਹੁਤ ਰਿਚ ਤਹਿਜ਼ੀਬ ਹੈ, ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਸਿਵਲਾਈਜੇਸ਼ਨ ਹੈ। ਔਰ ਇਹਦੇ ਦੁਨੀਆ ਦੀ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੀ ਗ੍ਰਾਮਰ ਲਿਖੀ ਗਈ 600 ਕਬਲ ਮਸੀਹ, ਦੁਨੀਆ ਦੀ ਪਹਿਲੀ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਟੈਕਸਟ ਦੁਨੀਆ ਤੋਂ ਪੜ੍ਹਨ ਆਇਆ ਕਰਦੀ ਸੀ। तो इस चीज़ नूं सानू समझण दी और जानण दी लोड़ है और ये सिर्फ जिहड़ा लिखियार ने वो सानू दस सकदे ने। ते मैं तो ख्वाहिश रखना कि अगली बारी भी तुसीं कोई एक पंजाबी दा मजमूआ बड़ा खूबसूरत जिहा ये नहीं ते असीं वैसे समझने भारी हैं कि जी मैं काम किवें करांगा, लेकिन वो जिवें कीड़ी करदी है ना जी। मेरा तो एक अपना सादा जा सिंपल जा एक डिज़ाइन है कि अगर तुसीं रोज़ भी अद्धा सफ़ा या एक सफ़ा लिखो तो 365 सफ़े बन जांदे ने साल दे। ते तुसीं अगर अपनी हयाती बारे लिखना शुरू कर दो और पंजाबी च लिखो तो तुहानूं अंदाज़ा नहीं कि उहदे नाल किन्ने लोग तब्दील हो जाणगे। ये स्ट्रगल ही होंदी है। ये एक रोल मॉडल जिहड़े लोग ने उन्हां दियां ही चीज़ां पढ़ के लोग जिहड़े ने अपने अंदर तब्दीलियां करते हैं। कोई मतलब है कि पैदाइशी तौर पर कोई बंदा तब्दील होया नहीं आता। तो मैं तो अपने दोस्त मुस्तफा साहब का भी शुक्रिया अदा करना। कल तो यकीन करो मैं खुद बड़ा एक जगह पर फसिया होया सी ते उत्थे भी एक प्रोग्राम सी। मैं क्या मैं थोड़ा जिहा लेट होवांगा लेकिन मैं आवांगा जरूर कि ना इन्ना खूबसूरत है और शायरी उस तो खूबसूरत होएगी। बहुत शुक्रिया जी। अभी मैं किताबां ते इत्थे आगे देखिया मैं पढ़िया भी नहीं, लेकिन डॉक्टर साहब जी शायरी सुनाई उहदे च एक गल दा जिहड़ा मैनूं एहसास होया इत्तेफाक नाल
ਇੱਕ ਦੁਨੀਆ ਦੇ ਕੁਝ ਵੱਡੇ ਵਾਰਾਗਰਦਾਂ 'ਚ ਮੇਰਾ ਸ਼ੁਮਾਰ ਹੁੰਦਾ। ਕੋਈ 50 ਮੁਲਕ ਮੈਂ ਫਿਰ ਬੈਠਾ ਹਾਂ ਤੇ ਅਫਰੀਕਾ ਨੂੰ ਮੈਂ ਬੜੇ ਬਹੁਤ ਥੱਲੇ ਤੱਕ ਜਾ ਕੇ ਅਫਰੀਕਾ ਨੂੰ ਮੈਂ ਦੇਖਿਆ। अफ्रीका की गुरबत भी मैं देखी, अफ्रीका के सारे मामलात भी मैं देखे। यूरोप चलो, यूरोप पाकिस्तान के बहुत सारे लोगों ने यूरोप देखा है तो यूरोप ही जाके बहुत सारिया गल्लां समझ नहीं आंदियां, लेकिन अमेरिका के अंदर जाके बहुत सारिया गल्लां समझ आंदियां। वो जो तुसी कालियां दे उत्ते अपना कलाम लिखिया ना, ये कोई वही बंदा लिख सकता है जिहड़ा इस फर्क नूं समझ सकता है कि किसी नूं कितों बाहरों लिया के किस तरह बात करके ते उहदे वतन तो उहदियां जड़ां तो वढ के कट के लिया के फिर उहनूं रखिया जांदा तो उहदा दुख की हुंदा है। ये दुख जां साउथ अफ्रीका जाके पता लगदा सी कि उहनां दे उत्ते मुसल्लत सन गोरे, और बहुत बुरे तरीके नाल मुसल्लत सन उहनां दे उत्ते। मतलब कि हिंदुस्तान च भी वो मुसल्लत रहे, लेकिन हिंदुस्तान के तसल्लत का ते साउथ अफ्रीका के तसल्लत का कोई कंपैरिजन मेरे हिसाब से नहीं है। कि मैं जो साउथ अफ्रीका देखा, और मैं 74-75 ही देखा साउथ अफ्रीका, जो साढ़े पासपोर्ट के साउथ अफ्रीका का नाम भी नहीं सी। मैं उदों भी साउथ अफ्रीका चला गया, एक लंबी कहानी है मैं किस तरह चला गया। तो ये जरा मतलब कि तुसी जरा कालियां दे दुख नूं बयान कीता है ना, पूरा मतलब पूरी नज़म तुसी सुनाई है, तो वही बंदा लिख सकता है जरा इस गल नूं महसूस कर सकता है कि वतन की है, वतन तो दूरी की है, तो वतन तो कट के बंदे दे जज्बात की होंदे हैं। क्योंकि तुसी पाकिस्तान चो गए, असी पाकिस्तानी तो बाहर जाने हैं तो बड़े रंग है साढ़े बाहर पाकिस्तानियों के, बहुत रंग है साढ़े। मतलब कि साढ़े ग्लैमर भी बड़ा है, साढ़े रौनक भी बड़ी है, असी आकरबाज भी बाहर बड़े होने हैं, लेकिन कमरे च वड़ के असी रोने भी हैं। मतलब कि वो अंदर अपने आप ही झाती मारते हैं ना जिले से, फिर बड़ा कुछ महसूस होता है इंसान, फिर बंदा बड़ा कुछ देखता है, बाहर निकल के फिर उस तरह नहीं हो जाता। तो असल हकीकत उदों ही पता लगती है ना जो बंदा अपने अंदर झाती मारता है। तो डॉक्टर साहब ने सारिया गल्लां अपने अंदर झाती मारी हुई है, तो वो मज़ा आया डॉक्टर साहब, लुत्फ आया। फिर नाल दे इन्ने सोहने सोहने चेहरे तुहाडे नाल बैठे खबर नहीं हाशमी साहब, ये तो उंजी सच्ची गल है कि ये साडे शहर की रौनक नहीं, साडे मुल्क की रौनक है। ये मान जे साडा खबर नहीं हाशमी साहब, इन्हां दा नाम बड़ा एहतराम का नाम है। कोई इन्हां नूं मिलिया होवे ना मिलिया होवे, इन्हां दे नाम तो वाकफ है, क्योंकि इन्हां दा काम एडा वड्डा है कि उस काम नूं ना बंदा भुल सकदा ना छड्ड सकदा। इनकी कुर्बानी बहुत वड्डी है, बहुत वड्डा नाम है। तो ये बैठे तुहाडे नाल, तुसीं तशरीफ लिआयो, ते यह बंदा जिहड़ा है इहदा काम है जोड़दे रहना, यह जोड़दा रहंदा चीज़ां। तो अज भी इन्हें यह काम कीता ते इंशाअल्लाह तुसीं तशरीफ लिआंदे रहो, अल्लाह तुहानूं हयाती करे तुहाडी, ते महफिलां हुंदियां रहन जदों भी आओ। ते मुस्तफा साहब जदों भी डॉक्टर साहब तशरीफ लिआन, कोई ना कोई बहाना ला लिया करो मुलाकातां दा। बहुत अच्छा लगा डॉक्टर साहब, बहुत शुक्रिया तुहाडा। मैं सब लोगों का मशकूर हाँ जिन्हें भी बड़े बड़े, मैं इतनी इज्जत अफजाई के काबिल नहीं मैं अपने आप को समझदा, लेकिन तुसी लोगों ने बड़े प्यार मोहब्बत का इजहार किया, तो सारे दोस्तों मेरे वालों बहुत बहुत शुक्रिया। तो पंजाबी जबान जिहड़ी है वो मैं पिछले हफ्ते कुछ कम कर रहा सी, तो कोई समझ नहीं सी आ रही, तो मेरे जहन च एक मिसरा आया कि उमरां खुंडियां कर दिता, और खुंडे का लफज मेरा नहीं ख्याल किसी और तुसी जबान दे विच कहोगे कि उमरां खुंडियां कर दिता ते नीतां टुंडियां कर दिता ते रन्ना मुंडियां कर दिता ते फिक्रां गंजियां कर दिता। ਉਹਦੇ बाद वो सारी लेकिन मैं उत्थे छड्ड आया, बाकी मैनूं याद नहीं है, लेकिन खुंडे और टुंडे ए लफज तुसीं मैनूं किते होर तो जगह ते कहा दे, नहीं मुमकिन। बहुत बहुत शुक्रिया, मैनूं बड़ा मज़ा आया, बड़ा इंजॉय किया तुहाडा सारिआं दा, और नदीम साहब दा जिन्हें मैनूं चुक के लाया। जज़ाकल्लाह, इंशाअल्लाह मुलाकात होंदी रहेगी। बहुत बहुत शुक्रिया।